की इजाजत कदे भी न दी। असी सियासी पार्टियां बराबर सब थोड़ो पहुंचे आलो पर लीडरशिप के पड़े आलो हुकूमत डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टर में पाकिस्तान पीपल्स पार्टी के वर्कर हमदर्द MNAs MPs सां गॾु उते हिकिड़ी अज्जा जी रैली कढो जेके असांजा हिते पंहिंजो नाम निहाद क़ौम परस्त जेके हिकिड़ो इशू छॾे रहिया त सिंध सां का नाइंसाफ़ी थी थिए या के किनाल था थियनि न सिंध में कॾहिं किनाल ठहिया आहिनि न ई ठहण ॾींदी पाकिस्तान पीपल्स पार्टी। हमेशह सिंध जी दिफ़ा पाकिस्तान पीपल्स पार्टी कई आहे। पाकिस्तान पीपल्स पार्टी जी दिफ़ा सिंध जे अवाम कई आहे। पाकिस्तान पीपल्स पार्टी जी लीडरशिप हुजे या असांजा नुमाइंदा MNAs MPs हुजनि या हितां जा वर्कर हुजनि या सिंध जो अवाम हुजे, उनजो जीअण मरण सिंध सां आहे ऐं असां सिंध सां कॾहिं बि का नाइंसाफ़ी थियण न ॾींदासीं। ऐं उन सां गॾोगॾु मां तव्हांखे जेकी ॿी ख़बर ॾियां थो, मां एज़ अ डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट एज़ अ एडवाइज़र टू CM मूंखे इहे जेके नाम निहाद क़ौम परस्त या कुझु जेके असांजा जेके दोस्त इहे इशू छॾनि था किनालनि ते कमु हले थो, मां अॼु ई उन्हनि सां वञण लाइ तयारु आहियां। मूंखे ॾेखारनि किथे अगरि कमु हले थो किनालनि ते मां अॼु ई डिस्ट्रिक्ट जी सदारत सां बि इस्तीफ़ा ॾींदुमि, एडवाइज़रशिप सां बि इस्तीफ़ा फेडरल गवर्नमेंट के सपोर्ट जरूर क्यों था पर फेडरल गवर्नमेंट जो हिस्सो भी न आहियूं ऐं अहिड़े के प्रोजेक्ट के असांजी लीडरशिप या कंहिं पार्टीअ जी क़यादत सपोर्ट न कयूं। ऐं अॼु बि असां प्रोटेस्ट मार्च करण जो मक़सदु इहो आहे त असां ॾेखारियूं था त असां सिंध जी आवाम सां सिंध जे राइट सां ऐं पंहिंजे सूबे सां गॾु बीठा आहियूं। पार्टी ज़रूर हुजे ऐं असां असफली ज़रदारी साहब असांजा MPA साहब शहरियात खान मारा बि सिंधीअ में ॻाल्हायो आहे इन ई शइ में ऐं इंशाअल्लाह ताला जेको आहे कालाबाग जे माण्हू ई असां शयूं ख़तमु कराईंदासीं। सभु रोडनि ते हूंदासीं। चेयरमैन डॉक्टर ज़रदारी साहब जो हुकुम थियो त असां इस्तीफ़ा ॾेई छॾींदासीं ऐं हे जेके डैम वांगुरु जीअं वरी असां चोलिस्तान ते ठाहियूं था पिया कैनाल उन माण्हुनि जो असां कीअं ठाहिण ॾींदासीं। इंशाअल्लाह ताला इहे न ठहंदा, आख़िरी दम ताईं विढ़ंदासीं। कैनाल जेके आहिनि जेके पंजाब गवर्नमेंट फेडरल गवर्नमेंट जी मदद सां ठाहिनि था उन्हनि जे असां ख़िलाफ़ु आया आहियूं। पाणी जी एतिरी गुंजाइश आहे कोन, न इहे जिन एरियाज़ लाइ ठाहिनि था न उते फिज़िबल आहिनि या उते तव्हां वञी पुछंदो माण्हुनि खां त उते बि उन्हनि खे सहूलियत कोन्हे। ऐं ख़ासि तौर ते सिंध खे घणी तकलीफ़ आहे, पाणी अॻे असांजो शॉर्ट आहे, घटि आहे पाणी। असां कीअं न शइ खे अफोर्ड करे सघंदासीं त कैनाल ठहनि ऐं पाणी रहंदो सिंध जो घटिजे। सिंध आहे त पाकिस्तान आहे, असां कॾहिं बि कंहिं सूरत में इहे कैनाल्स न ठहणु ॾींदासीं, असांखे क़बूल न आहे। चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी साहब जेको आहे चई चुको आहे त असांखे कैनाल न मंज़ूर ऐं असां हाणे बि इंशाअल्लाह ताला असां वाज़िब मौक़िफ़ था कयूं। शहबाज़ शरीफ़ खे इहे शयूं रोकियो ऐं असां कॾहिं बि कैनाल न ठहण ॾींदासीं। असांजे सिंध असेंबली करारदाद पास करे चुकी आहे। असां हितां जेको इम्तियाज़ ॾिसो था इहो वॾो को इम्तियाज़ न आहे। इहो इंशाअल्लाह ताला तेसि ताईं इम्तियाज़ रहंदा। चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी साहब जे हुकुम ताईं ऐं असां कॾहिं बि सिंध ते सौदेबाज़ी न कई आहे, न करणु ॾींदासीं। पीपल्स पार्टी हमेशह पंहिंजो मौक़िफ़ वाज़िब रखियो आहे ऐं कुझु पार्टियूं जेके आहिनि इहे टांगा पार्टियूं जेके आहिनि उहे हिते तासुर ॾेई रहियूं आहिनि त पीपल्स पार्टी जेको आहे पंहिंजो सिंधियुनि जी जेका आहे ॻाल्हि नथी करे। ऐं तव्हां ॾिठो हूंदो ॾेई चुका आहिनि ऐं इन्हनि टांगा पार्टियुनि में बि हुजे त असां सां गॾिजी जेकॾहिं सिंध जो दर्द आहे इंशाअल्लाह ताला चेयरमैन साहब जॾहिं हुकुम थींदो त इहे असांजे चेयरमैन हुजनि MPA हुजूं MNA हुजूं इहे सभु इस्तीफ़ा ॾेई हुकुम कंदासीं ऐं इंशाअल्लाह ताला पोइ ते हिकिड़ो क़दम न हटंदासीं।
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। ये बुड्ढो ये शहीद रानी मोहतरमा बेनज़ीर अॼु हिते असां सभु शिकारपुर जी जेकी पाकिस्तान पीपल्स पार्टी जी क़यादत आहे MLA शहरियार ख़ान महर साहब, असांजो MP आरिफ खान महर साहब, असांजो डिस्ट्रिक्ट जो सदर मीर बाबर खान भयो साहब, सरदार जुल्फ़िकार अली खान कमाले साहब, ॿियो हिते सभु पार्टी जा सीनियर वर्कर उहिदेदार ऐं प्रेस जा दोस्तो, अस्सलाम वालेकुम। अॼु हिते इकट्ठा थिया आहियूं तव्हांजी प्रेस क्लब में। पुराणो प्रेस क्लब आहे, ॾाढो ख़ूबसूरत ठहियल आहे ऐं मां सम्झां थो तव्हांखे हिन में वेहण में मज़ो बि ईंदो हूंदो। त चोथे चकर बि अहिड़ी जो काफ़ी टाइम थियो आहे न ॾिठो थिए। मेन हिते अचण जो मक़सदु इहो त जेके पाकिस्तान पीपल्स पार्टी जे ख़िलाफ़ मुहिम थियूं हलायूं वञनि उन्हनि खे असां ॿुधाइण था चाहियूं त असां पाण तव्हां वारी मुहिम में आहियूं। असां पाण चाहियूं था त इहे कैनाल न ठाहिनि। असां पाण फेडरल गवर्नमेंट खे चिताव था ॾियूं, प्रोविंशियल गवर्नमेंट पंजाब खे चिताव था ॾियूं त तव्हां महिरबानी करे इहे कैनाल बंदि कयो ऐं मज़ीद हिनखे तव्हां CCI जी मीटिंग में खणी वञो ऐं उते पोइ पाण खे सभिनी खे ख़बर पइजी वेंदी। मेन ॻाल्हि इहा आहे त असांखे कैनाल न खपे। सॼी सिंध थी चए, बलूचिस्तान थो चए, KB खे चए थो त कैनाल न खपे। असां छा बि थी पए पीपल्स पार्टी ॿाहिरि आई आहे ऐं इंशाअल्लाह असां ॿियनि दोस्तनि खे जेके रोज़ पंहिंजी जलसा था कनि या धरना था हणनि, अवाम खे तकलीफ़ न ॾियो। रमज़ान जो महीनो आहे, रमज़ान जो महीनो गुज़रे थो, पब्लिक खे छो था तकलीफ़ ॾियो। अचो असां सां गॾिजो, पॉलिसी बि ठाहियूं। जीअं शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहिबा हली पंहिंजो बॉर्डर ते हली कालाबाग डैम खे दफ़न करे आई, ईअं इन कैनालनि खे बि असां दफ़न कयूं। तव्हां सभिनी जो महिरबानी।